ए बाबूजी माई माई। अरे कहा इतना चिल्लाता रे? का भाई? हाई देखा सोहन भैया के पार्सल आइल बा। पार्सल अरे तो देखत का बाड़े? खोल जल्दी खोल। खोला तानी ना। खोलना था। अरे एमे तो चिट्ठियो बा। पढ़ ना बेटा पढ़, का लिखल बा? पूजनीय बाबूजी प्रणाम। माई के चरण छू के प्रणाम। खुश रहा सोहन भैया ओहो खुश रहा। और ये किशन के प्यार। बाबूजी के मालूम कि हम यहाँ बढ़िया से सेटल हो गइल बानी। पेइंग गेस्ट में कमरा भी मिल गइल बा। बाबूजी तोरा खातिर एगो इम्पोर्टेंट ठीक से पढ़ रहे? कहता जी काहे मारा तारा दिमाग बढ़ के होला जी। इम्पोर्टेड बंडी भेजा तानी। अरे आगे पढ़ना। और माई खातिर चप्पल भेजा तानी। माई अरे राम के भाई तनिक पहिर के दिखावा। अब गंदा हो जाए, हमार बेटा भेजले है। ए माई अरे ते काहे रुक गई रे? आगे पढ़। बाबूजी प्रणाम। माई फिर प्रणाम। वही जैसे पढ़ता रे। अरे आगे पढ़ो। हाँ और ये किशन के नया नया कपड़ा पहने के बहुत शौक। अरे अरे यही से कहा था नहीं कि ठीक से पढ़ाई लिखाई कर। ठीक से पढ़। शौक है ना शौक बा, यही से ओकरा खातिर नया शर्ट और टोपी भेजा तानी। रुक पहले पढ़, आगे पढ़। बाकी सब ठीक बा, हम एकदम कुशल से बानी। हमार पढ़ाई खत्म हो जाई तो हम तोहरा लगे चलब। अच्छा। तोहरा आज्ञाकारी बेटा सोहान। अरे कहाँ जाता रे? जाता नहीं मेला। अरे मेला बाद में जाइए, पहले ये चिट्ठी दोबारा पढ़। एक एगो चिट्ठिया कई बेर पढ़ी, कई बेर। मेला जाए के बा, इम्पोर्टेंट काम बा। बहुत बदमाश लड़का है।